असलामकुम दोस्तो छा हाल आहे उमेदु आहे तव्हां ठीकु हूंदव ऐं तव्हांजी दुआनि सां गॾु असां बिल्कुलु ठीकु ऐं सिहतमंदु आहियूं ऐं तव्हां जूं दुआ हर वक़्तु असां सां था सो उमेदु आहे तव्हां सदाईं मुश्कराईंदा रहंदो ऐं ख़िदमत में जेको सो का का टॉपिक ज़रूरु खणी ईंदा को न सो प्रोग्राम हूंदो आहे असांजो जेको तव्हां सां शेयर प्रोग्राम आहे मुंहिंजो जो, जो टॉपिक आहे उहो एक मेडिसन जे हवाले सां आहे जो इस्तेमालु तमाम घणो हिन जो आहे सो मुआशिरे में थींदो आहे माहौल में जेको सो आम माण्हू जेको सो थोरे घणे मसइले जे करे थोरे सूर जे टेबलेट इस्तेमालु कंदो सो पंहिंजे दिलां बि उहे वठंदा तौर ते जेको हज़रात आहिनि उन्हनि खां बि सो हू वठी ईंदा अगर का शिकायत उनखे कंदा आहिनि बाबा फिलानी शइ में सूर आहे हीअ थियो आहे हीअ स्टोर वारा आहिनि टेबलेट खणी ॾींदा आहिनि सो हू वञी उहा इस्तेमालु कंदा आहिनि इस्तेमालु सो उन दवा मां वक़्ती तौरु फ़ाइदो ज़रूरु थींदो पर जेके उन नुक़सान था

तो जो उन नोटिफिकेस तचे शो सो चंगी तरह ऐसी कुछ न कुछ उन हासिल कर सो सो दोस्तो जो हिंसा टॉपिक खड़ी आया उनमें एक दवा इस्तेमाल जिनों नालो आ डक्लोफेनिक सोडियम असुल में उ दवा है सूरज ला नॉन इन्फ्लॉमेट्री सो नॉन एस्टेराइडल एंटा इन्फ्लेमेटरी ड्रग है यह सो जैसे सूरज इस्तेमाल के लिए तमाम घो इसम किया वो उ खुद के मूल पान मुरादू भी इस्तेमाल क्या खास तौर पर स्टोर वा भी उन्होंने क्ढ़ी ींदा एक्सो डर हाजरा भी जो तमाम या मेडिसिन इस्तेमाल कह इन कर इस्तेमाल तमाम घण हल पर उ मेडिसनों फॉर्मूलो है डाइक्लोफेनिक सोडियम उर्दू में इहो नालो आहे थी सघे थो तव्हांखे हिन कैमिरा जे ابتی نظر उबिती नज़र ईंदी हुजे जेका आहे छा हीअ लाइन ऐं जेको नालो उबितो तव्हांखे नज़र ईंदो हुजे जंहिंजे करे वरी जेको आहे सो हीअ तव्हांखे हिन जी जेका असां में जेको नालो आहे भला हीअं करे इस्तेमालु कजे त बि तव्हांखे जेको सो शायदि ही उबतो ई नज़र ईंदो पर तव्हां डाइक्लोफेनिक सोडियम जे नाले सां हिन खे ज़रूरु सो यादि कंदव जंहिंमें तमामु ॿियूं जेके आहिनि से दवाऊं घणियूं थी अचनि पियूं जीअं वोरेन आहे वोरेन डाइक्लोफेनिक सोडियम आहे वोल्ट्राल आहे ऐं वोवरान आहे जेको वो आहे, आहे। ये तमाम है। सो डिक्लोरान आहे इहे तमामु घणियूं जेके आहिनि इन क़िस्म जूं इन मार्केट में मौजूदु आहिनि सो उहे दवाऊं जेके सूर जे लाइ ख़ासि तौर ते सूर जे लाइ इस्तेमालु कंदा आहिनि के माण्हू कंहिं पेट में सूरु पियो त बि दवा अगरि जंहिंखे कंहिंखे का ॼंग में सूरु पियो त बि इहा जेका असां टिकी खाईंदो आहे इहा टिकीअ जी सूरत में बि आहे ऐं मरहम जी सूरत में बि आहे जीअं खणी जे एमुल जेल जेल जी, जी सूरत में बि आहे ऐं उनखां अलावा इहा जेका असां इंजेक्शन जी सूरत में जंहिंमें वॉरन इंजेक्शन आहे आराम प्लस इंजेक्शन आहे डिक्लोरान इंजेक्शन आहे वोल्ट्राल इंजेक्शन आहे ऐं जेको आहे सो इहे शयूं इस्तेमालु थींदियूं आहिनि तमामु घणियूं ऐं तव्हांखे वाज़िया कंदा हलूं ॿुधाईंदा हलूं त हीअ नॉन स्टेराइडल ऐंटी इन्फ्लामेटरी ड्रग आहे जंहिंजे करे ही ख़ासि तौर ते उहो सूरु जंहिं सां सोज थी हुजे ठीकु आहे जीअं कंहिंखे को फ्रैक्चर थियो का ॼंग भॼी पई का हॾी जेका आहे थोरा मुड़ी पई या को जेको सो मोच अची वियुसि या को धकु लॻो ऐं उनजे करे या मिसाल जेको सो को गुर्दे में हुनखे पथिरी पथिरी जो सूरु पियो या मसाले में पथिरी जो सूरु इन जे हिसाब सां जेको आहे सो हीअ इस्तेमालु थींदी पर हीअ दवा जेका आहे असां कंहिं हदि ताईं वॾी फ़ाइदेमंद त ज़रूरु आहे मगरि हिन जा से नुक़सान बि आहिनि तमामु घणा नुक़सान आहिनि सो वीडियो हीअ एंड ताईं ॾिसिजो त ता जीअं तव्हांखे तकरीबनि नुक़सान आहिनि उन्हनि जे बारे में जीअं पतो पइजी सघे सूर जे लाइ तमामु सुठी ऐं ड्रग आहे तमामु सुठी जेका मेडिसन आहे जंहिंजे सूर जे लाइ तमामु घणनि सूरनि खे जेको आहे सो हीअ कवर कंदी आहे पर ॻाल्हि इहा आहे त ख़ासि तौर ते जेके माण्हू पेट में कंहिंखे सूरु पवंदो आहे जीअं घुमरा थिया या उल्टियूं थियूं या कंहिंखे को मथे में सूरु थियो या को हाइपर टेंशन जो मरीज़ थियो इन्हनि में हिन शइ जो इस्तेमालु न थींदो आहे या अहिड़ा मरीज़ जेके पेपटिक या गैस्ट्रिक अलसर जा या मैदे जा ख़ासि तौर ते खणी अचूं भला सिधी सवली सिंधीअ में सम्झायूं त जंहिंखे को मैदे में का तकलीफ़ आहे या को ज़ख़्म आहे या को मैदे जो अहिड़ो मसइलो आहे या लिवर डिस्फंक्शन आहे जीअं जहिड़ो उनजो सही कमु नथो कराए या करे या हेपाटाइटिस अथसि ऐं जेको आहे सो या जेको आहे सो आई बी एस जो मरीज़ु आहे इंफ्लामेट्री बाउलसेंड्रोम जीअं आंड्रनि जो को मसइलो आहे त जेको आहे मेडिसन इस्तेमालु न कंदो ऐं अलावा प्रेगनेंसी सेफ न आहे जंहिंजे करे प्रेगनेंसी में बि इस्तेमालु तमामु जेको आहे सो कई वेंदी आहे अलावा जेकॾहिं ऐं जेको आहे सो को हाइपर टेंशन जो मरीज़ु आहे जीअं खणी ब्लड प्रेशर जो चऊं या दिलि जो मरीज़ु चऊं उहो बि हिन मेडिसन खे इस्तेमालु न कंदो छो त इन जे करे ब्लड प्रेशर बि वधंदो आहे छो त हीअ डाइक्लोफेनिक सोडियम ऐं सोडियम जे करे जेको आहे सो ब्लड प्रेशर ते तमामु वॾा असर पवंदा आहिनि ऐं दोस्तनि खे इहो ॿुधाईंदा हलूं त हीअ दवा जेका आहे असां डाइक्लोफेनिक सोडियम कॾहिं बि ख़ाली पेटु इस्तेमालु नाहे करिणी छो त इन जे इस्तेमालु ख़ाली पेटु इस्तेमालु करण सां जेको आहे सो मैदे में पैदा थी सघे थो जंहिंजे करे हिनखे तमामु एहतियात सां इन जे लाइ इस्तेमालु कयो वेंदो आहे ऐं कहिड़े बि सूर जे हिसाब सां महिरबानी करे पाण मुरादू इहा दवा इस्तेमालु न कयो छो त हीअ घणे भाङे जेका आहे सा नुक़सानकार बि आहे ऐं जिन माण्हुनि जा घुर्दा फैलनि या शुगर जा मरीज़ आहिनि इहे उहे बि जेको आहे सो हीअ दवा इस्तेमालु न कनि छो त घुर्दनि ते बि हिन जो तमामु घणो असरु थींदो आहे ऐं ख़ासि तौर ते इहो ॾिठो वेंदो आहे माहौल में जंहिंखे बि को सूरु पियो थोरी घणी तकलीफ़ थी त इहा ठका अदा वोरनि जी इंजेक्शन हणाए छॾियईं वोल्ट्राल हणाए छॾियईं डाइक्लोफे डाइक्लो इंजेक्शन हणाए छॾियईं कहिड़ी माना अहिड़े क़िस्म जी जेका असां डाइक्लोफेनिक छोडे में का इंजेक्शन हणाए छॾी या का टिकी खाई छॾी त ईअं न करणु खपे छो त इनजे करे जेको आहे सो गुर्दा फैल थी सघनि था इनजे करे सो महिरबानी करे जेको आहे सो हिन दवा जो तमामु जेको आहे सो एहतियात सां इस्तेमालु कयो ख़ासि तौर ते पहाण मुरादो इस्तेमालु न कयो हल्की फुल्की का तकलीफ़ हुजे तो उनमें तक सो डर मिले या कें डुरा इलाके जो तो जल्दी आए अड़ी आ सो डॉक्टर भी नो मिले वक् तौर जी टिकी या गोरी या सुई का मौजूद है तो मू इस्तेमाल कर सके तो पर जो तो खास तौर पर अगर टाइम भी आको सो तो शहर में भी आने के अलावा सो हरू भरू हि दवा इस्तेमाल किया वही ग़लती था कयो ऐं पंहिंजे ज़िंदगीअ सां खेॾो था तंहिं करे तव्हांखे मां जेको आहे सो अर्ज़ु रखंदुसि त हीअ दवा जेतिरे क़दुरु फ़ाइदेमंदु आहे त ओतिरी नुक़सानकार बि आहे जंहिंजे करे मादे जा अलसर जा मरीज़ साईअ जा मरीज़ ब्लड प्रेशर जा मरीज़ शुगर जा मरीज़ ऐं घुर्दनि जा मरीज़ जेको आहे सो हीअ दवा हरू भरु इस्तेमालु न कनि छो त हिन जे इस्तेमालु सां उन्हनि जे लाइ खोड़ सारा ॿिया मसइला पेश अची सघनि था ऐं जेको आहे सो दोस्ारिश है इंशाल्लाह बेन दवाओं के हवा से भी आईंदा जो बिहार वीडियोसाइंदी उन दोस् शेयर करमामी सो जो आम माँ तान पोची सके तो दवा जो इस्तेमाल वो सही तरीके से थे कें भी माँ के मेडिसिन के हवा से कोई भी नुकसान न थे